असलम डियर स्टूडेंट मैं सजाद हुसैन मल्हा क्लास मेट्रिक जोलॉजी चैप्टर नंबर फोर स्टार्ट कर रहा हूं चैप्टर नंबर फोर जो नालो है सपोर्ट एंड मूवमेंट सपोर्ट होंगी है मूवमेंट होंगी बारे में इंट्रोडक्शन क्योंकि चैप्टर स्टार्ट क्यों टॉपिक भी अस ही है सपोर्ट एंड मूवमेंट एक्चुअली आए सपोर्टो आ मूवमेंट चेबो आई जान में कलेक्टिवली कम तरह कम करबो आ लार्ज साइज़ एनिमल्स जेके वॾी साइज़ जा एनिमल्स सा आहिनि वॾा एनिमल्स हूंदा आहिनि नीड सपोट उन्हनि खे सपोट ज़रूरत पवंदी आहे त जीअं उहे मूव करे सघनि सपोट टू मूव फ्रॉम वन प्लेस टू एन अदर प्लेस हिक जाइ खां ॿिए जाइ ते मूव करण जे लाइ हुननि खे सपोट जी नीड पवंदी आहे द ह्यूमन आर एनिमल्स बॉडी इज़ बिंग सपोटेड बाए द टू सिस्टम इंसान जो जिस्म हुजे या जानवरनि जो जेको जिस्म आहे बॉडी आहे उनखे सपोट मिलंदी आहे पर ॿिनि सिस्टम्स जे मदद सां जेके मिली कर उनकी बॉडी के मूव कराइंदा नंबर फर्स्ट जो सिसम है उन चो मस्स्क्यूलर सिस्टम यानि बेन लफ्ज में चब्दे मसल्स मस्क्यूलर सिसम्ज माना हुई है मसल्स हाँ मसल्स असान बॉडी के अंदर कड़ो कम था इट इज अ सिस्टम ऑफ बॉडी विच इज बींग कंट्रोल्ड बाय मसल्स अड़ो सिस्टम असान बॉडी के अंदर मसल्स कंट्रोल कन उन सिस्टम के मस्क्यूलर सिस्टम चो असाज बॉडी के अंदर तकरीबन छह सौ उणेतालीह मसल्स मौजूद आहिनि जेके पाण में गॾिजी करे असांजे स्किलिटनि खे मूव कराइनि था असांजे स्केलटनि खे मूवमेंट में सपोर्ट कंदा आहिनि मसल्स हेल्प द स्किलिटन इन मूवमेंट मसल्स जो कमु ई स्केलटनि खे मूव कराइणो हूंदो आहे हाणे सपोस कयो त जेकॾहिं हे हथु आहे इन आंगुरुनि जे विच में तव्हांखे संधा नज़र अचनि था निशान नज़र अचनि था इहे एक्चुअली इन आङुरुनि खे अॻिते मूव कराइण जे लाइ इहे मसल्स हूंदा आहिनि जेके आंगुरुनि खे अॻिते मूव कराइनि था हीअं ऐं उन खां बाद बि हिन पासे ॾिसो तव्हां जाते जाते आंगुरुनि जो संदो आहे उन जाइ ते तव्हांखे खल नज़र अचे थी ऐं इहा खल जीअं मिसाल तौरु इहे खल हिन जॉइंट जे मथां त ॾिसो हिते खल जेका आहे बिल्कुलु रिलेक्स थी पई आहे जॾहिं मां हिन खे मूव थो कराया त इहा बिल्कुलु टाइट थी थी वञे त इहे मसल्स आहिनि जेके आंगुरुनि खे जेकॾहिं मां हेठि थो कयां त अंदरियां मसल्स कमु कनि था ऐं जॾहिं आंगुरियुनि खे मां इहो मथे थो कयां त हीउ मथियां मसल्स कमु कंदा आहिनि त इहा कुझु मसल्स असांजे स्किलटनि खे मूव कराइण में मदद कंदा आहिनि पोइ उनजी मूवमेंट जी जेका डायरेक्शन आहे उहा मुख़्तलिफ़ थींदी आहे बि॒यो आहे वस्क्युलर सिस्टम बि चइबो आहे उनखे स्केलिटल सिस्टम बि चइबो आहे स्केलिटल सिस्टम जे अंदरि छा छा ईंदो आहे स्केलिटल सिस्टम जे अंदरि ओनली बोन्स ईंदा आहिनि त याने हॾा असांजी बॉडी जे अंदरि कहिड़ो कमु कंदा आहिनि इट इज़ अ सिस्टम ऑफ ग्रुप ऑफ बोन्स इन अ बॉडी असांजे जिस्म जे अंदरि हॾनि जे ग्रुप जो जेको सिस्टम ठहियलु आहे उन सिस्टम खे स्केलिटल सिस्टम चइबो आहे इट गिव्स अ स्ट्रक्चर टू द एनीमल्स ख़ासि तौर ते हॾनि जे करे असां इन्साननि खे जानवरनि खे शकल मिलंदी आहे बॉडी स्ट्रक्चर मिलंदो आहे इट हैल्प्स इन मूवमेंट हॾा असांखे घुमण फिरण में मदद कंदा आहिनि इट इज़ अबाउट थ्री हंड्रेड इन चाइल्ड इहे हॾा तकरीबन नंढे ॿार में टे सौ थींदा आहिनि ऐं हुन खां बाद वॾे जेको माण्हू आहे जवान आहे अरड़हं साल प्लस आहे उनजे बॉडी जे अंदरि ॿ सौ छह हॾा थींदा आहिनि इट इज़ being सपोर्टेड बाए मसल्स skeletal सिस्टम खे बि मस्क्युलर सिस्टम सपोर्ट कंदो आहे यानी इहे हिकु ॿिए खां सवाइ नथा हली सघनि दीस सिस्टम्स वर्क टूगेदर इन अ होल बॉडी हीअ ॿई सिस्टम्स गॾिजी करे असांजी बॉडी जे अंदरि कमु कंदा आहिनि ऐं movement. ॿे खे मूवमेंट करण में हेल्प कंदा आहिनि देट्स वाय वी कॉल इट सपोर्ट एंड मूवमेंट दीस इज़ ऑल अबाउट द कॉन्सेप्ट रिलेटेड टू द चैप्टर नंबर फोर क्लासमैट्रिक बायोलॉजी सपोर्ट एंड मूवमेंट